7 दिन बीत गए। दिन अठमां सी आया, पत्थरां दे विचों प्रकट हो के। आहा, पत्थरां चों प्रगट देखो कि'यां होंदे ने। अज कृष्ण जी ने अपना दर्श कराया। सुर ऊपर करदे चौथे दे। तो सज्जना, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोले, ओ मन बांवरिया। बोलो, ओ मन बांवरिया, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल, हरि ओम हरि ओम बोल, तेरा नहीं लगदा कोई मोल, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल। हरि बोल ताली। बजाओ भाव से। हाथ ऊपर। ओ चल वे, चल वे मनवा सत्संग चलिए, रस्ता करिए साफ। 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 धर्मराज दे लेखा पुछना। धर्मराज दे लेखा पुछना। धर्मराज दे, धर्मराज किसे न देना साथ, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल, हरि बोल, हरि बोल ताली। चल वे मनवा सत्संग चलिए, रस्ता करिए साफ। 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 ओ धर्मराज ने लेखा पुछना। धर्मराज ने लेखा पुछना। धर्मराज किसे न देना साथ, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल, हरि बोल ताली। चल वे मनवा सत्संग चलिए, कर लइए कम चंगे। ओ चल वे मनवा सत्संग चलिए, कर लइए कम चंगे। बोलो, चल वे चंगे, चल वे मनवा। ओ धर्मराज ने लेखा पुछना, मार मार के डंडे, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल, ओ मन बांवरिया, हरि ओम हरि ओम बोल। ओ मन केसलिया, हरि ओम हरि ओम बोल। ओ मन केसलिया, हरि ओम हरि ओम बोल। हरि बोल ताली। मनवा सत्संग चलिए, मलिए गुरां दा बूआ। चल वे मनवा सत्संग चलिए, मलिए गुरां दा बूआ। ओ मौत ने तैनूं इक दिन फड़ना, काल ने तैनूं इक दिन फड़ना, जिवें बिल्ली ने फड़िया चूहा। ओ मनवा मेरेआ, हरि ओम हरि ओम बोल। ओ मनवा मेरेआ, हरि ओम हरि ओम बोल। ओ मन के सलिया, हरि ओम हरि ओम बोल। मन के सलिया, हरि ओम हरि ओम बोल। ओ मनवा मेरेआ, हरि ओम हरि ओम बोल। ओ मनवा मेरेआ, हरि ओम हरि ओम बोल। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। कृष्ण भगवान बोलो, यज्ञ भगवान की। बहुत बड्डी आवाज है तुहाडी, तुसीं बहुत अच्छियां माता। मैं भी कल परसों दा सोचा दा सी जाना है गुरु महाराज दे। धन्ने दे अठमें दिन दर्शन होए, 8 दिन पानी नहीं पीता। ते तुसीं इक रखदियां बरत कैह्दा? करवा चौथ दा। ते खरे त्रै त्रै बारी फरनोई फरनोई। मंजे दे उप्पर कुक्कू दा पापा दौड़े दा, डाक्टर गी ग्लूकोज चाढ़ो, चाढ़ो ग्लूकोज। गड्डियां जा दियां, सीटियां मारदियां एम्बुलेंसां। इक बरत कन्नै धन्न ऐ गुजरी, बालो गुजरी साडे ग्रां रैंह्दी ऐ, 11 ञ्याणे ने ओह्दे। 11 ञ्याणे, इक म्हीना रोजा रखदी ऐ। जेह्ड़ा तुस रखदे ओ बरत, उसी उर्दू च रोजा गै आखदे, सुहाग बरत गी। रोजा मीन्स बडलै तारेआं दी छामां रोटी खांदी गुजरी, और रात 8 बजे जिसलै चंद्रमा शैल तारे चढ़न ते फिर मूंह धोंदे ते फिर रोटी खांदे। ते साडे उसलै खरै 12 बैड मल्ले दे होंदे ने हस्पताल। हां जी, हां जी भैया। 15 माइयां दाखल होई दियां, बरत रखे दा। मैं केह् छेमीं बोतल ऐ चढ़ा दी। हाँ, पता है, पता है भैया। छे बोतलां च 6 किलो पानी होंदा। बरत रखा दी घरे आह्ले दा ते मरन लगी दी। कोई बात नहीं, अगर तो ठीक खरै किन्ने बारी उसी आखे दा, "कुक्कू, तेरा पापा खरै कुत्थै मोए दा?" जिदा बरत रखे दा साला च खरै उसी 20 बारी मारेआ। 6:30 के बाद थोड़ा बिजी हूँ। एह् खौंदल खरै कुत्थै ही मेरे मत्थे आह्ली। मैं गूगल पे कर दूंगा, कोई बात नहीं। पापा भी हैनी बरत रखण जोग, ओह् भी तरकाले मुल्ला गी चौल लगे दे रेह्ड़ी आह्ले दे, है ना? बाजार खाइयै आवा दा। ते मुल्ले गी सब्जी लगी दी, आखा दा, "मैं तू केह् ही घरै दी रुट्टी नहीं बनाई सकी।" उसी अपना कुछ। एहो जे भक्त होंदे ने, देखो, 8 दिन पानी नहीं पीता। इक दिन पीने कन्नै असी मर जाने आं। भिलनी केई चिर बिना पानी रेही, पैह्लें उसी पानी नहीं हे भरन दिंदे तलाऽ चों। आपूं गै रंग मंगेआ बेचारी ने, आखन लगी, "इन्नी काली बनाया, अगले जन्म मेरा रंग इन्ना काला होना चाहिदा, परमात्मा जेह्ड़ा इक बारी दिक्खे मुड़ियै कोशिश नहीं करे।" केई दिन सुखने च लभदे रौह्न, ञ्याणे डरदे रौह्न। क्यों भजन गै नहीं करन दिंदे लोक? बड़ी खूबसूरती भी कोई बड़ी वजह नहीं है। मैं बड़े बड़े खूबसूरत दिखे 50 साल, 70 साल च। एह् कोई चमड़े दा यार ऐ, है ना, कोई चमड़ी दा, कोई दमड़ी दा, कोई चम दा यार ऐ, कोई कम दा यार ऐ, कोई रम दा यार ऐ। दम दा कोई यार नहीं, दम निकल गया ते चुक्को ते सुट्टो। इस लेई बंदेआ तेरे कोलों पशु चंगे, वे जिन्हां दा बिकदा ई चम, खलड़ी उन्हां दी तां बहुत कुछ बनदा, उन्हां दियां हड्डियां भी आंदियां ने कम्म। तेरे इस चिट्टे शरीर दा केह् फायदा चिट्टे रंग दा जे कड़ाह बनाने नहीं आवे। बिच बिच माता दिक्खियां मैं, बड़े बड़े नाऊ रखे दे, जियां सरूप नगा दी मासी होंदी। अच्छा, नाऊ रखण कन्नै केह् होंदा? कोई ब्यूटी बधदी ऐ? और बड़े बड़े नांऽ रक्खे दे साढ़े। इक चंडीगढ़ दी लाड़ी हून ब्होई आई ऐ, ना कोई दुपट्टा सिर पर, ना कुछ, है ना, बाल इ'यां गोल कटाए दे उ'न्नै, बड़े लंबे, लक्क तक बाल आंदे ने। अग्गें उ'न्नै कटाई ओड़े दे, भरमट्टे है गै नहीं, भरमट्टे फूकी ओड़े दे ट्यूबां लाई लाई। बंदा शेव करान जाए ते 50 रपेऽ ज्यादा तो ज्यादा। और माता निकली ब्यूटी पार्लर चों, कुड़ी गी, इत्थै जम्मू दी गल्ल ऐ, मिगी आखन लगे, "जानी औनी ते तुसीं welcome गाना।" मैं अच्छा। ते उत्थै लगे चले गए। एह् मेरे पिता जी आए ने, असली पिता जी ने, गांदे सी अपने जमाने च। आखा दे, "अंग्रेजो जिस दिन आग ते मैं उत्थै लागे जाइयै सुनना ऐ।" मेरे कन्नै बड़ा प्रेम करदे ने। मैं आंदे आं पैह्ले गड्डी चा निकलेआ ते सिद्धे इं'दे चरणें च मत्था टेकेआ, महाराज गी बाद च, क्योंकि इन्हां ने कोई तप कीते दा, ऐसे महापुरुष गी जन्म दित्ता, है ना, ऐसे सतगुरु मिले। एह् गल्लां सारियां भैन जी इत्थै पास होंदियां ने कि जननी जने तो भक्त जन या दाता या शूर। मां बच्चे गी जन्म देऐ, वरना जननी बांझ भली क्यों गवाए नूर। और ऐसी ऐसी माता जी जिन्हां ने जन्म दित्ते दा, और एह् पिता जी साढ़े, देखो, ऐसे महापुरुषां नूं जन्म दित्ते दा। या भगत जन, जां कोई भगत होए पुत्तर, जां बड्डा दानी होए, इलाके च परेशान होए, कुसै गरीब दी लड़की दा ब्याह है ते चलो दानी है, ओह्दे कोलों ले आने आं, है ना, मदद। जननी जने तो भक्त जन या दाता या शूर, जां फिर एड्डा योधा होए, बड्डे बड्डे गेट बनन कि करगिल च इन्नै 16 पाकिस्तानी मारे ते फिर मरेआ, फिर शहीद होया। एह् जेह्ड़े शहीदां दे स्टैचू बने दे ने, बुत्त बने दे ने, तुसीं की समझदे हो? अस ते छड़े लंघी ने लागे दा, मत्था टेकना चाहिदा। मरदे मरदे छे छे गोलियां लग्गी दियां, फिर भी चार चार दुश्मन मारे और मां बाप गी मत्था टेकेआ कि चलो मैं रुखसत लै रहा, भैन मेरी ऐ, माफ करेआं, मैं रखड़ी पर नहीं आई सकदा। इ'यां जान निकली जंदी ऐ कि दिक्खना जिसलै शरीर चों आत्मा निकलदी ऐ, दिक्खेआ किसे गी जंदे? धन्य वो माताएं जिन्होंने ऐसे ऐसे महापुरुषों को जन्म दिया। असें, साढ़ा ते कम्म की है? कुछ भी नहीं। धन्य है भारत के शहीदों की जय हो। एक बार खुल के बोलो, भारत के शहीदों की, आदरणीय महाराज श्री जी की। हाँ, धन्य सतगुरुदेव। हाँ, चंडीगढ़ हून भी गेदा हा महाराज, बुरी हालत होई। इक घर गे, बड़ी बड्डी कोठी, उत्थै चंडीगढ़ सुत्ते, नींदरे दे मारे दे ने। मैं दिक्खेआ बाहर मंजा लग्गे दा, मैं किहा बड़ा वधिया, पलंगें चबक्खे पावे शावे दिक्खे बड़े डिजाइनदार, उप्पर कंबल बड़ा शैल लग्गा, बाहर दा कंबल, अंदर दी बाहर होर, बाहरली होर रंग दी, हैं जी। ते मैं, एह् बच्चा मेरा नाल सी बेटा, मैं किहा पुत्तर तूं बहो ते इन्हां नूं आखेआ भी सुत्ते दे ने, रैस्ट करा दे ने। ते मैं बड़ी गेआ महाराज उस कंबल च। उन्हां दी लड़की आई है, "अंकल जी आप कहाँ सोए हैं?" मैं किहा अम्मी होई दी ऐ, सुत्ते दे ठुआलेआ ई। कुत्थै सुत्ते दा? मैं थुआड़े घर सुत्ते दा, होर कुत्थै? "कहाँ सोए हैं मंजे पर?" मैं आखन लगी, "ये तो हमारे कुत्ते का बेड है।" मैं, थुआड़ा कुत्ता ही खरा ते मिगी सौन दे। अभी मैंने सो लिया। मैं घंटा होई गेआ एह्दे च बिलदे, हुन जेह्ड़े साह् लैने ने ओह् ते खिच्ची लेदे ने, एह् केह्ड़ा गंदा ऐ? आखन लगी, "फिर आपको सर्दी लग रही होगी, ये स्विच ऑन करो बटन, ये गर्मी से बिजली से चलता है।" मैं हुन फूक बिच गै। महाराज ने स्विच लाया ते आहा, गुरु जी ऐसी गर्मी चढ़ी। ओह् आखन पे सत्संग कर, मैं कुत्ते आह्ले कंबल दा नजारा लै लैन देओ। वाह, क्या बात है। अमीर लोकां दा की आखना? 40,000 दा उन्होंने मंजा कुत्ते लेई बनवाए दा। पुच्छेआ मैं सवेरे फिर, एह् मंजा, एह्दी केह् प्राइस, कितनी कीमत है? गद्दा पाए दा ओह्दे थल्ले जेह्ड़ा 20,000 दा। मेरी घर आह्ली ने किते फेरी आह्ले कोलों लेदा 6,000 दा। उत्थे 40,000 दा गद्दा कुत्ते थल्ले। मैं आखेआ, "अंग्रेजो, तेरे कोला कुत्ता खरा।" हैं जी, बाकी की सनां तुहानू, हुने हुने आया 15 दिन पैह्ले गा के। इस लेई 7 दिन बीत गए, दिन अठवां आया, ओह् पत्थरां दे विचों प्रगट हो के रब ने धन्ने नूं दर्श कराया। उठ के कृष्ण जी कहन लगे, "आ धन्नेआ, ओ मेरा दिल मिलने नूं चाहया। ओ 8 दिन तक सुन मेरे भगत भगता, तू ते अन्न जल मूंह बिच ना पा। 8 दिन प्रसाद नहीं खादा, भुक्खा रेहा। मां आखे, "बच्चा मर जाना, इक्को पुत्तर है तू मेरा, बड़ा 8 दिन हो गया पानी पीते हैं।" हैं? ते सानू दिक्खना, जिस दिन बर्त होंदा रक्खे दा, जियां लैंटर पाना होंदा ते डूंगे पर डूंगा, भरी भरी डूंगे, चटनी ते टिक्कियां बनाई दियां, तली दियां, ते घरे आह्ला चली जंदा बेचारा दौड़ा दा कुतै शिड़का, उसी जोड़े दा टांगे आह्ला लेखा। दुनिया ने दिक्खेआ जदों धन्ने गी रब दे दर्शन हो गए, ते केह् आखदे लोक धन्ने गी? "ओ सानू रब नू मला दे धन्नेआ, ओ तेरे बिच रब दिसदा, सानू रब नू मला दे धन्नेआ, ओ तेरे बिच रब दिसदा।" सानू रब नू मला दे धन्नेआ, तेरे विच रब दिसदा। सानू रब नू मला दे धन्नेआ, तेरे विच रब दिसदा। एह् रब दिसदा, बंसी वाला दिसदा। रब दिसदा, बंसी वाला दिसदा। ओ सानू रब नू, ओ सानू रब नू मला दे धन्नेआ, ओ तेरे विच रब दिसदा। सानू रब नू मला दे धन्नेआ, तेरे विच रब दिसदा। हरि बोल ताली दा। हां जी, इधर सुनो। ओ तेरी कक्खां दी, ओ तेरी कक्खां दी, तेरी कक्खां दी कूली दे विच बह गया, तेरी कक्खां दी कूली दे विच बह गया, साडे भी चबारे देखदा। तेरी कक्खां दी कूली दे विच बह गया, साडे भी चबारे देखदा। तेरी कक्खां दी, तेरी कक्खां दी, तेरी कक्खां दी, तेरी कक्खां दी, ओ तेरी कक्खां दी कूली दे विच बह गया, साडे भी चबारे देखदा। तेरी कक्खां दी कूली दे विच बह गया, साडे भी चबारे देखदा। सानू रब नू, बोलो कृष्ण भगवान कुदे च बेही गेआ? भगवान कुदी कुल्ली च बड़े? अरे भगतां दी कुल्ली च। जेह्ड़े तुहाडे दो दो चार चार मंजल ने, गुस्सा नहीं करेओ, तुहाडे घर नहीं उन्हां ने आना। वो भाव के भूखे हैं, शरधा दे भुक्खे ने। ओह् दिक्ख लैंदे ने, एह्दा अपना रज नहीं होआ दा, इन्नै मिगी कुत्थै खलानी? एह् ते अट्ठ अट्ठ रेह्ड़ियां, 10 10 रेह्ड़ियां बराता गेदे, 20 20 स्टाल खा के नहीं रजदा। जंदे नहीं तुसीं ज्ञानी? शुक्र है मेरी भैन ने 100 रुपया खुश हो के दित्ता है। एह् बमार है बेचारा, फिर भी गा दा। मंदी लेइए नोट भैन दा, आखा दी है, "तुसीं दुद्ध पी लैना।" मैं कोई गल्ल नहीं, दुद्ध पी के अज्ज घर जाइए। 100 रुपया दित्ता धन्ने दे खुश ते हो के भजन ते। तेरी कक्खां दी कूली दे विच बह गया, ते साडे भी चबारे देखदा। आहा, सने जुत्तियां आटा गुन्ने दा, किलो किलो मैल नौहां च चढ़ी दी, आटा गुन्नियै ते पूजा रूम जा दी, चप्पलां पाई दियां। भगवान खंदे ने जेह्ड़े गौआं नंगे पैरें चारदे, जिन्हां लाया गै नहीं कदी जोड़ा। तो की लिखे दा? ओ तेरी कक्खां दी कूली दे विच बह गया, साडे भी चबारे देखदा। तेरी कक्खां दी कूली दे विच बह गया, साडे भी चबारे देखदा। सानू रब नू मला दे धन्नेआ, ते तेरे विच रब दिसदा। सानू रब नू मला दे धन्नेआ, तेरे विच रब दिसदा। हरि बोल ताली जाओ। ओ तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बह गया, तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बह गया। तेरी टुट्टी दी, तेरी टुट्टी दी, हां जी, तेरी टुट्टी दी। ओह् तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह् गेआ ते साडे बी पलंग देखदा। तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह् गेआ, साडे बी पलंग देखदा। तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह् गेआ। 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 ओह् तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह् गेआ ते साडे बी पलंग देखदा। तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह् गेआ, साडे बी पलंग देखदा। सानू रब नू, ओ सानू रब नू, सानू रब नू मला दे धन्नेआ वे, तेरे विच रब दिसदा। सानू रब नू मला दे धन्नेआ, तेरे विच रब दिसदा। हाथ ऊपर करके बजा लो, बना लो भैया। आहा। आ जाओ। तेरा साग ते ढोडा खा गया, तेरा। बोलो मेरे बड्डे बजुर्ग, हुन तुसीं नहीं बोलना, इन्हां की दिक्खना। ओ तेरा साग ते ढोडा खा गया, तेरा। हां, बोला दा नहीं भाई, जो इ'यां ला रहे, खुंबा पका ला मैं तेरे खेतर च। अरे भैया, मूंह नाल ला। आखर दे समें बंदा बथेरा आखदा, "राम, राम", फिर गल्ल नहीं बनदी, गुस्सा नहीं करना। मेरा सत्संग सारे हासे आह्ला होंदा और मैं गल्लां डायरैक्ट आखी दिन्ना, कोई पर्दा नहीं रखदा। एह् पर्दा गै मारदा सानू। सीता ने कड्ढे दा कि झुंड कोई दशरथ कोलों? है नहीं कड्ढे दा। की नहीं कड्ढेआ? कि पर्दा कोई नहीं रवे। पर्दा नहीं जब कोई खुदा से, तो बंदों से पर्दा करना क्या जब प्यार किया तो। हां, हुन गाया बड़े सुर कन्नै। हां, हां। हां। खुश रौंह्दी ऐ जनता जे उद्धर उद्धर दियां सनाओ महाराज। सानू नींदरे बड़े होंदे भैन जी, तुसीं आखना झूठ मारा दा, मैं बीमार होंदे बी जित्थे छड्डी आया स्टेज, अज्ज दिनें नहीं गाया, ओह् आखा दे रातीं गाओ, लोक उद्धर दे आखा दे रातीं सद्दो मरीजों गी, क्योंकि घरा दा लड़े दा होंदा बंदा, सत्संग च बी गान आह्ला उ'ऐ जेहा सनांदा रहा, तां बेही रौंह्दी माई बेचारी। जदूं दो चार उन्नू गप्पां करारियां करारियां मिलन गेइयां ना, हस्सन हुस्सन गी, तां उन्नू घर भुल्ली जाना, शुक्र ऐ मालका। कुतै, है ना? ते नींदरे बड़े होंदे सानू। इक दिन मैं नींदरा करियै आया ना, 4-5 दिन हिमाचल च गाया, पालमपुर दे लागे बिठड़ी ग्रां इक, उत्थे। ते आए घर, उद्धरों छड्डेआ बिठड़ी ते घर आह्ले नहीं बोलेआ मिठड़ी। छड्डी बिठड़ी, ग्रां दा नाम बी कैसा हा पाए दा, बिठड़ी। मैं खरै कैसे ने बिठेआ इत्थै, कैसे ने बिठेआ। आया महाराज ते घर आह्ली आखन लगी भी इत्थै अग्गें गै सनेहा लेइयै आए दे बंदे कि सवेरे तड़के उन्हां नूं भेजो, रैन टमेटा पेआ इक हिमाचल च, रैन टमेटा, उत्थै जाना ऐ सवेरे। ओह् आखा दे कि 9 बजे झंडा चढ़ना ऐ, कन्नै तुसें गै आरती करनी आखी दे, गड्डी लेइयै आए दे हे। मैं ते कपड़े सारे गै भरोचे दे ने, मैले ने, सर्दियां दे दिन सी, सर्दियां जा दियां मेरे ख्याल च। मार्च दा म्हीना शुरू हो गेदा, फिर बी बदल बरे ते मार्च म्हीने बी ठंड हो जांदी। झोला भरे दा, अट्ठ सूट पाए दे, 8 दिनां बाद आए। मैं एह् फड़ जेह्ड़ा ते दूजा कोई धोते दा है नहीं। मैं चलो दर्जी गी आखने आं, फटाफट सीए इक चिट्टा कुर्ता पजामा। दर्जी फ्रूटी मैन सी, पींदा सी। आखन लगा, "पैह्ले फ्रूटी दे पैसे।" मैं लै भरावा, पर फटाफट सी, असीं सवेरे 4 बजे निकलना। उन्हें सीता कुर्ता पजामा छड्ड गया घर ते असीं चले गए कीर्तन करन। रातीं आए, तूफान बड़ा चलेआ उस रोज, बत्ती बुत्ती हिस्सली दी, सब कुछ। कुर्ता दिक्खेआ ढंगे दा किलनी, मैं इसी पाइयै दिक्खां। ते जिसलै पाया कुर्ता पजामा, ते पजामा डेढ़ गिट्ठ नहीं होंदा गिट्टे कोलों। मैं तुसीं सारे गै जागा दे, हल्ले सुत्ते दे नहीं, क्योंकि रुट्टी असीं खन्ने कीर्तन करके, है ना। 12 बजे घर जाइए बलगा दे होंदे ने, भुक्खे पेट गाने आं। सारे बैठे दे, मेरियां सिस्टरां बी, दो भैनां आई दियां। मैं है पजामा डेढ़ गै ठनी दा, इसी कट्टियै ते सलाई मारी ओड़ो, होर केह् ऐ? हुन दर्जी कोल कु'न जाना बडलै, केह् लाना? ते सारे चुप करके उट्ठे ते चले गए। उ'नें दिक्खेआ भी लेआया ते है जरूर किश, ना इ'नें बर्फी दस्सी ते ना इ'नें पैसे। भैनां गी बी रक्खड़ी ढिल्ली ही होई दी। ते मैं ढिड्ड गिट्ठ कट्टियै ते छड्डी ओड़ेआ, ते कोई निं बोलेआ। असीं बी रोटी खाद्धी, मैं सो जाओ, सवेरे तड़के निकलना ऐ। ते मैं करी ओड़े दा होना सब कुछ ठीक। हुन पजामा किले निं टंगोए दा, किसे ने निं ठीक कीता। मां मां होंदी ऐ। ओह् 3:30 बजे उट्ठी ते उ'न्नै लुआया ते डेढ़ गिट्ठ मिनेआ ते कैंची कन्नै कट्टियै ते सलाई मारियै टंगी ओड़ेआ। 3:30 मां उट्ठी ते 4 बजे बड्डी भैन उट्ठी। उ'न्न बी किलनी दा लुआया, डेढ़ गिट्ठ मिनेआ ते कैंची मारी कट्टियै ते चल। ओह्दे बाद आई घर आह्ली, उ'न्न बी फटाफट आखेआ, "ढिड्ड केह् कट्टना, गिट्ठ गै बड़ा।" उ'न्न बी कट्टेआ ते चल टंगी ओड़ेआ। मैं न्हान लग पेआ, न्हाता ते फटाफट तौलिया लपेटे दा, मैं नमां कुर्ता पजामा उद्घाटन करने आं। जि'यां उद्घाटन कीता कुर्ता ते ठीक, पजामा पाया, ना ओह् कच्छा ते ना पजामा। ओह् बनी गेई, केह् आखदे उसी, कैपरी। ओह् फैशन चलाया फिर अंग्रेजों ने। मैं ओह् पाइयै पठानकोट सारै फिरेआ, है ना, मुड़े लैने सी ढोलकी बाजे आह्ले, कदी ढांगू रोड ते कदी गांधी चौक। घर च इतफाक नेईं होए ते एहो जेह् ड्रामे होंदे ने, है ना? भजन बोला दी सी कि तेरा साग ते ढोडा खा गया, साडे नी परौंठे देखदा। तेरा साग ते ढोडा, साडे नी परौंठे देखदा। ओ तेरा साग ते ढोडा खा गया। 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 ओ तेरा साग ते ढोडा खा गया, साडे नी परौंठे देखदा। तेरा साग ते ढोडा खा गया, साडे नी परौंठे देखदा। सानू रब नू मला दे धन्नेआ, तेरे विच रब दिसदा। सानू रब नू मला दे धन्नेआ, तेरे विच रब दिसदा। हरि बोल ताली जाओ। तेरे दिल दियां मैं के सुनदा, तेरे दिल दियां, ओ तेरे दिल दियां कोल बैह के सुनदा, तेरे, ओ तेरे दिल दियां कोल बैह के सुनदा, साडा नी ओ हाल पुछदा। तेरे दिल दियां कोल बैह के सुनदा, साडा नी ओ हाल पुछदा। ओ तेरे दिल दियां कोल बैह के सुनदा, तेरे दिल दियां कोल बैह के सुनदा। तेरे दिल दियां, ओ तेरे दिल दियां कोल बैह के सुनदा, तेरे दिल दियां कोल बैह के सुनदा। ओ तेरे दिल दियां कोल बैह के सुनदा, साडा नी ओ हाल पुछदा। तेरे दिल दियां कोल बैह के सुनदा, साडा नी ओ हाल पुछदा। सानू रब नू मला दे धन्नेआ, वे तेरे विच रब दिसदा। सानू रब नू मला दे धन्नेआ, वे तेरे विच रब दिसदा। कृष्ण भगवान की। हाथ ऊपर, सीधे सीधे ऊपर, हत्थ नहीं थल्ले करना। भगवान हत्थ पकड़ ले तुहाडा सारियां दा, जिन्हां जिन्हां दे ऊपर है हाथ ऊपर है जिनके, और बोलो, सानू रब नू मला दे धन्नेआ। बजा दे ना वो ग्वालियर सेंटर फौज की ट्रेनिंग हो रही है।